कहनी मो पिलाटा बाटरे पड़ी उठिक आइला मो आई डाकिला मो आइबिनी आउ आइकी भाली जतन रे रखिछि हाँ ओदा कथा कहनी आम बयस कौन आमे न होलु आम बयस आमे होलु आलो जाऊ नाही लो अजा जाइछि तार हसुर आड़े हालो बुलिया पाई जाइछि तते छाड़ देबी पड़ैला हां पड़ा औसे जदी नेगी पड़े तते मत के नेगी मो बुढ़ा ठाऊ ठाऊ मत नियंत ना साई रे बांट मो बुढ़ा को के न बकिला ओ मु कना आइला बेले देखुथिली कोन तू मारुथिलु मारुथला को कहि जाई का को किलो मारुथले सेई बड़ा भाई ए जो हुब्बा बाड़ी खाकू हला आई मु का सुंदर न हां सुंदर द हलो आई ओ मु आसी अमेरिका रू मु को सुंदर न सब କଥା कहले मु सुंदर ना नाही आलो तम ठौई अधिक सुंदर द तेमे केही सुंदर नुह मो आई सुंदर आउ नाटिया खंडे मोर आई के पूरा फूल रस भर्ती है नाइलो तमे सुंदर मोर तो बुढ़ी मनीष मोर काई सुंदर हब मु संपूर्ण सुंदर ले आलो मोर जिबा बयस कुट मोर जिबा बयस टोका परा मते लाइली लोग हेलो नानी को हाटुकू केता घरे को आसुनु घर तो केही नाती फाका अछि आउ हां रे पुआ जिबे काली आड़ को बुली ओ ये को जानी जी को एल्बम गीत आलो तू जानी तू हाउ देखि पडर सुने डलु म बेणी की हले देलिलो ओडिसा चली ए बाड़ी पड़ा माने जो अछंती जम्मा कहनी ताको कथा भीतरी जिनिस देखि देले ताकर कोन कोन न होबो हां हां लुचै दे हेलो आई हां हेलो मैं न कथाटा तो किछि जानि हेलानी आलो कोन कथा किलो आउरी ये कोन जानि जी कहू पंचाई जानि छि नाइलो तो ना पंचाई हेलो मो ना तो पंचाइलो हां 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 मो आबिला आला पंचाई ए सुमुता कोन जानि जी कहू हेलो तू जानि आई जानजु को दिन तू कहि बोले भाबिलिन जे किंतु तू त म कथा सुनुनु खाली नाती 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 हाउ देखि कहि देलु आई मते ना जणे मारुची किए किलो हां को बाड़ी खा किलो को ठाकुरानी खा किलो मारुची बोले एमिति न होबो आउ केमिति बा आखी मारुची आखी मारिलानी आलो को बाड़ी खा माइला किलो माइलालो आखी तारा माइलालो रसिकिया अशोक भाई रसिकिया अशोक भाई
ଧରୁଛି ଧରୁଛି ହଁ। ଆଲୋ କିଏ କିଲୋ ଧରୁଛି ଧଇଲା ଲୋ ହାତ ମୋର ଧଇଲା ଲୋ ରସିକିଆ ଘାଟୁ ଭାଇ ମତେ ମନ ପଡିଲାନି କିଲୋ ଏଠି କରୁଛି କଣ କରିବୁ ହେ ମା ଥାଉ ଥାଉ ଲୋ ତତେ ଭଲ ସୁନ୍ଦର ବରଟେ ମିଳୁ ହେଲୋ ଆଇ ଓ ଇଏ ଫୁଲ କରୁଥିଲ ତା କଥା କହନି କଣ ଦେଖିଲ ଖାଲି ଚିଡୁଛି ଏ ବାଡି ଖିଆ ହେଇଟା ତୋର ଫେରେ ତୁ କଣ ଗୋଟେ ଆଣିଛୁ ଅରେ ବାଡି ଖିଆ ତୁ ଘୁମର ଖାଇ ଆଇଲୋ ଓ ଆମ ତ ଭୋକ ହେରା ବିଳମ୍ବ କରିଆନି ବକ କଲା କଣ ପାଇଁ ଡାକିଛୁ କହିଲୁ କଣ ପାଇଁ ଡାକୁଛି କି କଣ ପାଇଁ ଡାକିଲେ ତୁ ଜାଣିନୁ ଆମେ ପରା ଗାଧେଇବାକୁ ଯିବାନି କି ହଁ ତମେ ଗୋଟେ କାମ କର ହଁ ଦାନ୍ତ ହସିଆନି କି ଦାନ୍ତ ଘଷିବା ଆଉ ହଲୋ ପଞ୍ଚାଇ ତୁ ସାପେନି ଆଣିଛୁ ଗୋଟେ କାମ କରେ ଓ ଆପାକୁ ଦାନ୍ତ କାଟି ଦେଇ ପଠା ନମ୍ବା ଟିକେ ଦାନ୍ତ କାଟି ଆଣୁ ଏ ବାଡି ଖିଆ ହେରା କଣ କରୁଛୁ କି ରେ ତତେ ପରା କହିଲି ଦାନ୍ତ କାଠି ପାଇଁ ଯା ଆଉ ଗୋଟେ ଜିନିଷ ଆଣିବନି ଆଲୋ ସାପେନି ଆଣିଛ ସାବେନି ନୁହଁ ଆଉ ଆଉ ଗୋଟେ ଗୁଡା ଟିକେ ଆଣିଥିଲେ ହେଇଥାନ୍ତା ଆଲୋ ଗୁଡାକୁ କଣ ହବ କିଲୋ ଆମେ ସାନ ହେଲେ ଧାରା ବାହାରିବନି ଲୋ ଗୁଡାକୁ ଦରକାର ଆହୁରି ଆଉ ଗୁଡାକୁ ଟିକେ ନ ଘଷିଲେ କୁଆଡେ ହବ ହଁ ମୋ ପାଖରେ ଅଛି ତୋ ଗୁଡା କଣ ଘଷୁ ନଥିଲା ହଁ ମୋ ପାଖରେ ଅଛି ଓଲୋ ଟେଙ୍ଗେ ଟେଙ୍ଗେ କରିବି କାହାକୁ ତୁ କରିଯା ଟେଙ୍ଗେ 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 ହେଲୋ ଆଇ ଭଲ କରୁଛନ୍ତି ଲୋ ହେଲୋ ଆଇ ଓ ବଢିଆ ଦାନ୍ତ କାଟି ଆଣିଛି ଆଉ ଏ ନାଲି ଆମ୍ବ ତୋ ଆଇ ସାଙ୍ଗେ ତୁ ଭାରି ଭଲ ପାଇଛୁ କାହିଁକି ନା ଆଇ ଆଉ ଅଟା ନାହିଁ ନା ଆଇ ତ ତେହିଁରୁ ରଖିଛି ଆଉ ଏ ବାରିଖା କଥା କହନି କେତେବେଳେ ଆଇ ଡାକିକି କୁଣ୍ଢେଇ ଦବ ଇଆଡେ ମତେ ଗୋଟେ ଦେଲୁ ଆଗ ମୁଁ ଆଗ ଘଷି ପକାଏ ଆଇ ସବୁ ନେଇଗଲେ ହଁ ହଉ ତାକୁ ଦିଆ ଆଗ ସେ ଘଷନ୍ତୁ ହଁ ହଉ ଚଳେଇ ଦବା ଆଉ ହେଲୋ ଆଇ ଓ ପାନ ବାହାରିଛି ନା ନବା ବରା ତାକୁ କହିଥିଲି ମୁଁ ଭଲ ହଉ ହଉଛି ହଁ ହଁ ହଉ ତାକୁ ଘଷ ହେଲୋ ଆଇ ହଁ ଆଉ ଯିବା ତ ହଁ କଣ ଗୋଟେ ଘଟଣା ଘଟିଛି ବୋଲି ମୁଁ ଶୁଣୁଛି ଆଲୋ କି ଘଟଣା କିଲୋ କଣ ଗୋଟେ ପାତାଳପୁରେ କଣ ଗୋଟେ ହେଇଛି ଆଲୋ ସେଇ କଥା ତୋତେ କିଏ ନା, କହିଲା ମୁଁ ସିଆଡେ ଯାଇଥିଲି ଯେ ହଁ ଟିକେ ଶୁଣୁଥିଲି ମୁଁ କହିଲି ଆଇଠୁ ଟିକେ ବୁଝି ନେବା ଆଲୋ ସେଇ କଥା କାହାକୁ କହିବୁନି ନାଇଁ କହିବୁନି ଯଦି ମୁଁ କହିବି ତୁ କହିବୁ ଆଲୋ ମୋ ମୁଣ୍ଡ ଛୁଅନି ତମେ କହିଦେଲେ ମୁଁ ମରିଯିବି ଧରୁଛି ମୁଁ କାହାକୁ କହିବିନି ଆଇ ମୁଁ ତତେ ଧରୁଛି ବାଡ଼ିକା କାହାକୁ ଦେଖୁନୁ କହିବିନି। କିନା ହଉଛି କୁଣ୍ଢଉଛି ମତେ ଠାକୁରାଣୀ ଖିଆ ମୁଁ କହିବି ହଉ ତେବେ କାହାକୁ କହିବନି କହୁଛି ମୁଁ ଶୁଣ ଆଲୋ ରାଣ୍ଡେଣା ତୁଣିଏ ଆଲୋ ରାଣ୍ଡେଣା ତୁଣିଏ ଜାଣୁ ଜାଣୁ କି ପାଓ ଯୋଡ଼ା ହେଲୋ ଆଲୋ ରାଣ୍ଡେଣା ତୁଣିଏ ଏ ରାଣ୍ଡେ ଆଲୋ ପଚାରୁଛ କିମ୍ବା ଫଟାଇ ଫଟାଇ ଆଲୋ ପଚାରୁଛ କିମ୍ବା ଫଟାଇ ଫଟାଇ ଆଉ ଜାଣିଲେ ଏ ରାଜା ଭାଙ୍ଗିବ ଗେଲ ଆଲୋ ରାଣ୍ଡେଣା ତୁଣିଏ ଆଉ ଗୋଟେ କଥା କଣ ଜାଣିଛ ଆଲୋ ପୂର୍ବେ ରାଜା କରିଲା ତପ ପାଇଲା ଯେ ଅପର আলো পূর্ব রাজা করিলা তপ পাইলা সে অমর বর অমর বিজয় হইব বহিরে আউ কেবল মাকড় হাতে
କଥା କାହାକୁ କହିବନି ହେଲେ ମନରେ ରଖିଥବ ଆଲୋ କାଲି ରାତ୍ରେ ଏ ରାଜା ଗଲା ଦୁଇଟି ଯୁବକ ଆଇଲା ଆଲୋ କାଲି ରାତ୍ରେ ଏ ରାଜା ଗଲା ଆଲୋ ଦୁଇଟି କୁମାର ଆଣିଲା ଆଉ ଦେଖିଲେ ତା ରୂପ ହୋଇବ ମୋହିତ ଆଉ ଦେଖିଲେ ତା ରୂପ ହୋଇବ ମୋହିତ ମୋ ମନ ହେଉଛି କଲ ବଲ ଆଲୋ ରାଜା ନାଚୁ ଆଲୋ ଆଉ ଗୋଟେ କଥା କଣ ଜାଣିଛ ତମେ କିଛି ଜାଣିନ ଆଲୋ କାଲି କାଳି ଆଗରେ ବଳି ଦେବ ବୋଲି କହିଲା ନାରୀ ଆଲୋ କାଲି କାଳେ ଆଗରେ ବଳି ଦେବ ବୋଲି କହିଲା ନାରୀ মতে ধর্ম দেবতা সহিব আউকে মতে ধর্ম দেবতা সহিব আমার মন হেউছি কল বল আলো রাজা ডাতুরি আলো আউ গোটে কথা জানিছ আর নল বান রহেলে মেলাল পুরী জীব রাজা কাল আলো নর বান রহেলে মেলাল পুরী জীব রাজা কাল কথা কহিলি বেলি কাহাকু কহিবনি নহলে মো জীবন পড়াইব আইলো ওলো তো ভয় তারানো আলো কই তারানো বুড়া মরি যাব যদি মু আউ কাহাকু ধরিকি ঘর সংসার করি দাড়ি কেমন নাকিয়া হব পরা আকু গইতা করিবি মু আলো কাহাকু কহিবনি টিকে টিকে তাকু ল ভগত দেখি দেলি না লই পুরে পুরা ধে যাইলা যে সে কোন টিকে দিল ভগত আরে বাড়ি খাল বকো কি রে বাড়ি খাল বসি কিলো ডাবলু এলো ডাবলু আলো আলো ডালো মা কে গোটে উঠাই লাঙ্গিলো আলো মোর কাই পিলা জন্ম হব কিলো ও দেখিল দেখিল কিଏ কোটে কুন্থৌছি তো দেখিল দেখিল টিকে চারিଆଡେ ଟିକେ ବୁଲିକି ଦେଖିଲୁ আলো এটা কোটে মু টিকে যায় দেখে মু টিকে দেখে আলো তার কোন গোটে নম্বিছি কিলো ও মুটি খেতে ছুটি কেন হও দেখি দেখিলু দেখিলু তু দেখে হ্যালো আই তার কইটা উঠুছি কিলো খালি আলো উঠুনিলা হরি পড়ুছি যেতে তলে পকেলে খালি উঠি যাଉଛି মুটিকে ভলরে দেখে বাড়ি খেয়ে তোতে বাড়াইলা খালি মতে বাড়ো ମୁଁ ଟିକେ ତାକୁ ପଚାରେ ମୁଁ ଟିକେ ତାକୁ ପଚାରେ ଓ ଉଠେଇବୁ ଦେଖି ଗଲୁ ଉଠେଇବୁ ଦେଖି ଗଲୁ ଦେଖ ଗଲୁ ଗଲୁ
ଗଲୁ ଦେଖି ବାଡ଼ି ଖା ନା ଭଲ ତ ଆମେ ଟେଣ୍ଟ ଦେଖି ଗଲୁ ବାଡ଼ି ଖା ମରିଗଲା ନା ଗୁଙ୍ଗୁଲ ଟିକେ ଦେଖିଲ ତାର କଣ ହେଲା ଟିକେ ଦେଖିଲ ଦେଖିଲୁ ଯେତେ ଗଲେ ସବୁ ହାରିକି ଏଥର ଦେଖେ ମୁଁ କେମିତି ଯିବି ଆଉ ପଟିଲେ ତାକୁ ପଟେଇକି ଆସିବି ହେଲା ଟ୍ୟାଲେଣ୍ଟ ଅଛି ଦେଖିଲୁ ବାରିଖାକୁ ମୁଁ ଯାଇକି ପଚାରେ ସେ କୋଉଠୁ ଆଇଛି ତାର ନାଁ କ'ଣ ସେ କେମିତିଆ ଜୀବ ନା ଜନ୍ତୁ ନା କ'ଣ ମୁଁ ଦେଖିଲେ ଭଲ କିନି ଜଣା ପଡ଼ିବ হলো পঞ্চাই এইটা তো মাংকুড়ুটা লো এইটা মাংকুড়ুটা লো আলে আমি গাধেইলা বেলে তো সবু দেখি দেইথব ও লো বাক্তার উপরে লম মাকড় তো মু কেবে দেখি নথিলি আলো দেখিলো তার হ্যালো সে মতে মুহ দেখে কোন তা গান্ডি দেখৌছি লে কলা হেইথান্তা আই কেন্তু ফলকি নাইলো হে বাড়িখাটা আনিথব এটা নালি আম্ব এটা কোটে আনিছি হে বাড়িখা কোন বাড়েলাই মতে মুন্ডুকু পারে এই বুড়ি এটা বুড়া কেন্তু তু মরিব বুড়ি হইলো মতে বুড়ি ডাকিলাই লই বাড়িখিয়া হইলো মো বুড়ি মো বুড়ি কখন দেখু যে আমি কইলাই অপ্পা তু আর কোন মু অপ্পা তু বুড়ি ন তু আর কোন আই বুড়ি থরে কহিলু অপ্পা থরে কহিলু তু বুড়ি মু বুড়ি হ্যাঁ তু টক্কা তু মরিব বুড়ি মু মরিবি হ্যাঁ তোর কোন কলিকি রে বাড়িখিয়া এ বাড়িখিয়া মো পিলা মানু কো বাড়াউছু রে তু বি মরিব বুড়ি মু মরিবি তু বি মরিব বুড়ি কাইকি তোর হ্যাঁ? কোন কলিকি মু হ্যাঁ কোন তু মোর সবু করিছু তু মরিব বুড়ি কাংরে মরজিয়া বসি বাড়াউଛୁ আরে তো পাটিটা কোন ধরছ এ বাড়ি এ ঠাকুরানি খা এ ওঠা বসা এ কইরঙ্গা বাড়ি খা পরে নাল পকাই দেবি যে ভেলটা বসার পর ঠাকুরানি খার পুয়া আরে বাড়ি খা কোন বাড়াউছু ঠাকুরানি ভো কোন বাড়াউছু রে আই পুরু কো জগি যাউଛୁ কি রে মরিব মরিব সমস্তে আଜି এ বিয় বদরকি কাহাকো ন করিব ক্ষমা ভলরে কহুছি এই স্থানরু চালি যাও সমস্তে নচে হরি গদারে হইব মূর্তি হ্যাঁ হ্যাঁ হইব মূর্তি তু আগ মরিব বুড়ি তু মরিব বুড়ি ମୋ ପଛ ପଟେ ଖାଇ ଦଉନୁ সে কইছি মূর্তি দাও তো ପଞ୍ଚେଇ ତା କଥା ଟିକେ ବୁଝେ এ আই ততে কইলানি বাহা হব বলি ওরে বাড়ি খা বাহা হবু মতে বাহা হবু ମୁଁ ଥା ଥାଗା আউরি বলছি অপডেট করিও ଅପଡେଟ କରିବୁ ଆହୁରି তোর রূপা আছে ଆଁ? হ্যাঁ তোর রূপা আছে ମୋର ରୂପ ନାହିଁ ଆଁ? ମୋର ରୂପ ନାହିଁ ମୋ ଗୋଡ଼ ଠୁ ମୁହଁ ନାକେ ଦେଖିଲୁ ଆରେ ତୋର ବେଶୀ ରୂପ ତୋ ଗାଣ୍ଡି ତ ନାଲି ତୋ ପାଟି ତ ନାଲି তু মরিব আজি বুড়ি ଆଁ? তু মরিব বুড়ি আজি ମରିବୁ ଦେଖିବି ଦେଖିବି ତତେ କିଏ ରକ୍ଷା କରିବ আই ଓ ମୁଁ ଟିକେ ଉଠେଇ ସାରେ ହଉ ଯା ଯା ଉଠା ଓ ଓ ତୁ ତାର କଣ କରିଛ ସେ ଯାଇ ତତେ ମାରିବ ତମେ ଗୋଟେ କାମ କର ତମେ ସବୁ ଘରକୁ ଯା ମୁଁ ଆ କଥା ବୁଝିକି ଯାଉଛି ତୁ ଭଲ ହିଁ ବୁଝିକି ଆ ହଁ ହଉ ତମେ ଯା ହଉ ଯାଉଛି ଓଲୋ ବାରିକ୍ଷା ପାତିମା ଗଳଟା ବାଡଉଛି ଭଲରେ ଭଲରେ ଜୀବନ ନାହିଁ ଆଁ? ଭଲରେ କହୁଛି ଜୀବନ ନାହିଁ
ए बापा मो कथा माने मो पाखକୁ आ ଏ ଆଇ ओ ତୁ କାଗଜା ବୁଝୁଛୁ ଯା ହଁ ମୁଁ ବୁଝୁଛି ଗାଧେଇକି ଯାଉଛି ହଁ ତୁ ଗାଧେଇକି ଯା ଆଉ ହଇ ତା ହେଡ ଅପଡେଟ କରିବାକୁ ବାଉଳି ଚଳି ହେଲା ହଉ ହଉ ଯା ହାରି ଯା ହାରି କାହାକୁ ସାଙ୍ଗରେ ନବୁନି एकुटिया 28 दांत अच्छी रे आउ कार दांत नाई नाई रे पुआ किरे मो अवस्था देखी व्यवस्था देखी मो बाटरे मु आउची ये पछाड़ू मते गोटे चिड़ौची ना कोकेई ये पुआ देवी रे पतते देवी पकेई मनीष धक्क पेली गलानी एते बाटा चल चलेनी आज गोटे साध पत्र थिला बाकी बेला बेली शेष कर देइची ए पहाड़िया तो दरकार दीटा बाड़िया बारंबार कहला बोर साध पकाई दिले पर पैसा देखा नहीं कान दुआर को पळि आउची नना मो बोर साध पका टिके पळि आस मु तो सळ सळ पळि आइली हेले ये भी धाता मत पैसा दवार देखा दर्शन मिलुनी आ तू आर वर्ष तो आसीबो मो दुआर को जदी मो दुआर सिंकुड़ी न पकाई देजी तू मते कहबो रहाड़िया तो मुह को जदी बाड़े के न कोटी सिल्वर ताटिया न कर देजी तू मते पारिबो अरे हे अरे मु तो सियारे भलो होई यारे मेन कहला बळे जोटा आग सेईटा मु मन पकोनी आज तो प्रभु स्वयं रामचंद्र अभिषेक होबाक जाउछंती स्वतंत्रता गणी गणी के 10 जन ब्राह्मण को से लोड़ीछंती आ मु काई अबा डेरी करबी जेते शीघ्र पारबी चंचल चंचल जीबी हेरी एकुटिया केमती जीबी ये से चुचुमाटा कुआडे गला सी भी पर्यंत देखा दर्शन नहीं 10 जन रु जदी हूँ 5-6 जन हेले गोटे पकारे चली जीव ए जड़े 2 जन जीव धरा पड़ जा कथा ब्राह्मण समाज रे आमे जन्म जेहेतु पूजा विधि कर्म मान सब तो आम निजे करिया पड़ो जदि ब्राह्मण समाज रे आमे धरा पड़ जा गणी गणी 10 जन रड़ाई जड़े 2 जन जीवे बिल्कुल किसी मिलबनी नहीं गोटे काम करवा चुचुमाटा गोटे डाकिया देखा ता साथे किए आउची चुचुमा चुचुमा Huh?
ବସ୍ତାନିଟା ଦିଏ ବସ୍ତାନିଟା ଦିଏ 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 ଏଇପଟକୁ ଦିଏ ଏଇପଟକୁ ଦିଏ ଏଇ ବାଁ ପଟକୁ ଦିଏ ହଁ ଦିଏ ଦିଏ ହଁ ଗାମୁଛାଟା ବେକରେ ପକେଇଦିଏ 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 ହଇରେ ଏ ମୋର ଛିଡ଼ିଚିଟି छिड़िली ଛିଡ଼ିଲାନି बढ़ी की पूरा छिड़ी आई जी ଆଉ ଟିକେ ତାର ଛିଡ଼ିଛି ଏ ଯୋଉ ଗୁଣ୍ଡ ପନିର ଟିକେ ଖାଇନଥିଲି ଗୁଣ୍ଡ ପନିର ପଛପଟ ସବୁ ପଳେଇଲା तू जो पाड़ पाड़ुनु कि सब गैस्ट्रिक माने व्यवसायी पड़ जिवे ना ना मु को पाड़ पाड़बी आइला बेलू तो खण छक जो डाकीदेला गोसईटा आम चिन्हा परच गोसईब कला ककई टिके आसन टेबुल उपर बस मु तो टेबुल उपर बसी पइली मु कहली हरसला टेबुल उपर कौन बसबी ना नाई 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 चौक उपर बसिक टेबुल खा मु कहली अरे टेबुल कौन खाइबी टेबुल नाई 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 चौक उपर बसिक टेबुल उपर थोइकी खा तू एते कहि देइछि पो बड़े दे गुलगुला मझी कोणा बरा तीन कोणिया सिंगड़ा को गोलिया गोलिया भाई की चिनचिनिया पकड़ी की मझी कोणा बरा को आरु चप अजा पकई तो देइछि कोणा बरा खाइजो पेपो मझी कोणा बरा रे मझी खाइ पूरा दिया बरा खाइलो लो पूरा दिया चक्का पदाड़े जाइथिले इच्छा जे बाट टिके दूर हो बोली आ पड़ी आइली मु तो गोटे दिन सब भूली गली हां कोन कि रे मु करनी करबिनी करबो आओ हां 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 एने काम ब्राह्मण समाज रे गोटे अछि त काहे अब करची देखो नु मु पछा बटे करबी आगो बटे करबिनी आगो बटे करबिनी पछा बटे हां हेते की था कल्ली अजा नमस्कार अजा हेला लागिला कोठी का घरे न थो हां तू की करा कहछु ओ ए जो पंडाटा ये तो कला दे माटी आले धरेलानी हां से तो बाड़िया पंडा हां से कटे मु एतरे करी तू करबो हां जा करनो भूल जाओ ना भूल जीबी एतकी ना ना तीन आउ टिके हां हां हेची हां के की करे कर तू एटा कोन रखिलु कोटा पछड़ जो ठेंगेटा ए जो इस्किलाटा कि रे हां डाड़ी दे एटा हां हां कली हां बागेगी बागे को देले हां अजे जे এইটা তো মুন্ডটা তো যা ঈশ্বর তোর মঙ্গল করন্তু লুহা লঙ্গল পুরেকি চাষ করন্তু অষ্টকিলা প্রাপ্ত হও মশাণী গহଳି হও গিড়ি গিড়িয়া বাত মালু কাঠ ন মিলু ডাইরেক্ট স্বর্গ প্রাপ্তি হও ଆଉ ବେଶୀ ଦେ ନା ହେତିକି ଥାଉ ଉଠି ପଡେ ଓ हाँ नाई नाई मला बंची थब कि कौन पे डाकिलु कहलु कौन पाई डाकिली कि आज पूरा स्वयं प्रभु रामचंद्र रजा हवा को जाउछंती कौन हां सेति पई अजा रामचंद्र नंडा हवा को जाउछंती ए ताको मा हमर ए थव नंडा हवा को जे अकेलाटा हो दी जण जाक कहा को सुगुन ठीक रे आउ थरे भल के कहि दउछि हां आज स्वयं प्रभु रामचंद्र हां अभिषेक हवा को जाउछंती रामचंद्र हो की आउछंती हगी सुबुनी अजा ओ मुटिके बुझाई देबी तू ठीक सुनी चिटी आ मु पूरा ठीक टिके बुझाई दे पाखु जाई बुझोजी हां जा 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 टिके बुझाई दे जा हे टिके बुझुनी त बुझी पारा आज अयोध्या रे रामचंद्र अभिषेक हेउछंती अभिषेक होउछंती बुझी पारलो आ बुझी पाइली बुझे अभिषेक होउछंती जे आ बुझी बातटा ହେଇଛି ସରୁଅନ୍ନ ଡାଲମା
दही बाइगण दही बाइगण पनीर कुछ कुछ पनीर कुछ अजा ओ ओ राइता तो माउसी घोइता गोटे कथा नहीं कम खराब खराब नुह केते निक कथा कहू तू नाई कलिमी आंब पकईकि टे खटा फटा करवा कि ना खीरी रे काजू फाजू पकईकि टे अजा मोर हेडा पर स्पेशल आइटम स्पेशल आइटम कहला ना ओ राइता तो मा घोइता अजा माउसी रो मा गइलारी समस्त की नहीं थोदेवी गोटे गोटे ब्राह्मण समाज जन्म होइचे गोटे कहला बेला संशोधित भाषा टिके प्रयोग करबा ना भूल गला कान दरकी आ बोला बनी हां ये आउ कहीं विलंब करवा ना ना हे मु कोन कहतली कि हां आमे तो अयोध्या को जीवा हां सर्वमोट हेले 3 2 मते मिसई की 1 आउ 4-5 जन हेथिले भलो हेता आ ना आमे पळेबा हमर भाग अधिक हबो अधिक अधिक आनी आरी हां ताले गोटे काम करवा हां भजन कीर्तन टिके करिक जीवा हां परिवार निहाती आउ चले इठा के भाईना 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 मारिबा मजारे राम होई चंपी राजा भाईना मारिबा मजारे राम होई चंपी राजा ଭଲ କି ମନ କରିକି କହିବ ହେଲା ଏ ଆମ୍ଭର ଦୁଃଖ ଦୁର୍ଦଶା କରିବେ ଦୂର ଦୟା ରଖିଥିବେ ପ୍ରଭୁ ଶିର ଗୁଣନ ଭାଇନା ମାରିବା ମଜାରେ ରାମ ହୋଇ खाइबा पीबा ହଁ ଖାଇବା ହେଇଛି होजी ହେଇଛି ଟିକେ ପତଳା ପତଳା ଟିକେ ହେଇଛି हां मोटा है ମଝିରେ ଟିକେ କାଠୁଲିଆ ହେଇଛି हां ଆଉ ସଞ୍ଜ ବେଳକୁ ଟିକେ ଓଦା ହେଇଛି ଆଉ को कहजी ହେଇଛି ଆମର ସୁନା ଖୋଳା ଗରମ ମୁଢି ଚକା ପୋଡ଼ା ବରା ଆଉ ଗୋଟେ ହେଇଟା କୋଉଟେ ହେଇଛି ମୋର ମନେ ପଡୁନିବ हांटे ଯୋଉ ଆମର ଇଟାମାଟି ଆଗରେ କୋଉ ଗାଁଟା ପଡିବ ରେ ଚୁଚୁମା ଆରେ ତ ଯାହାର ପରା ମନେ ପକା अजा ଇଟାମାଟି ଆଗରେ ଯୋଉ जो नडिया गछ ତୋ ମୁଣ୍ଡ ଗଣ୍ଠି ନା ନଡ଼ିଆ ଗଛ नरे पडियो ନଡ଼ଗଡ଼ ना लड़गड़ा ଆଉ लड़गड़ा न अदा मोर मन बिना मोरे मन पड़ नया गड ହଁ ନୟାଗଡ଼ରେ ଯୋଉ ଆମର ବସ୍ ଷ୍ଟାଣ୍ଡ ପାଖରେ ଯୋଉ କାଚ ଘର ଯୋଉ କଫିନ ବକ୍ସ काच घर ହଁ କଫିନ ବକ୍ସ ଭିତରେ ଗୋଲିଆ ଗୋଲିଆ ଥଉନାହାନ୍ତି ଏ ଯୋଉ ଚିକି ଚିକିରି କାଟୁଛନ୍ତି रसगुल्ला ଗୋଟେ
गोटे बामुआ देवी जे तो दी कान मझिरे मुंड करदेबी ना रसगुल्ला गोटे रहम मन मन ए जो मन नाक आगे रचिबो निशा एरा तो छरे पड़िबो मन बेला छेना पाड़ छेना पाड़ू कह किलो हे गोटा कपड़ा जो चेक चिगरे काटुंदे छेना पाडु नो छेना पोड़ो छेना पोड़ो हां छेना पोड़ो नोया गोरो छेना पोड़ो आरिसा काकेरा भाई